कविता ऐकवतोय, म्हणजे बंजारा भाषेतली एक कविता ऐकवतोय। तुम्हाला जर कळत नसेल तर तुम्ही तुमचे कोणी बंजारा समाजाचे मित्र असतील तर त्यांच्याकडून नक्की त्याचा अर्थ समजून घ्या। कविता अशी आहे की, अरे भजो मत, पूजो मत, सेवा भाया केगो, कोई केती कमी छेई, मजबूत विचार देगो। भायार बोल गोर राया, जल्दी भुला ना कोन, महाराजेवर पगे माई उंदो पडे लागो। महाराजेवर पगे माई उंदो पडे लागो। डोकरा आयो सपनेम करन महाराजेन बलाय। डोकरा आयो सपनेम करन महाराजेन बलाय। तमार डोकरा मांगरो बकरा हानू सुचाय। वा, वा। तमार डोकरा मांगरो बकरा हानू सुचाय। वा। बकराप नाके पाणी जना पुरो शरीर हलाय। अन धडधडी लिदो करन हम वोर बळी चढाय। अन धडधडी लिदो करन हम वोर बळी चढाय। अरे श्रद्धा रे नामे पायी अंधश्रद्धाम रकाडे। अन गामेम न आय देता तांडेम वेगळो काढे। वा, वा। अन गामेम न आय देता तांडेम वेगळो काढे। येंदुरो नाच, हमारो नाचो तो ये वोन नाचा कच। हमारो नाचो तो ये वोन नाचा कच। अन येंदुरो नाचो तो सुदो बालगंधर्व वच। वा, वा। अन येंदुरो नाचो तो ये सुदो बालगंधर्व वच। असो कोणसो न्याय या आपणेन दच। धर्मेरे नामे पायी फक्त आपण मजा लच। धर्मेरे नामे पायी फक्त आपण मजा लच। अरे गोरून चुकी रे वाटे पायी लटकाय। अरे गोरून चुकी रे वाटे पायी लटकाय, अन स्वतःरे स्वार्थे सारू ये सेवा भायारो खोटो फोटो चिटकाय। वा, स्वतःरे स्वार्थे सारू ये सेवा भायारो खोटो फोटो चिटकाय। अशी ही कविता।